जाऊं आमकां उजवाड दाखयलो जिवीत आपलें कोडोन आमकां मोग भेटयलो आपले चिंती नासतना आमचो संसार रंगयलो मोगान आयज गुंतून हाडला वो 3 वर्सांचो जेलो आतां आमच्या धरून माया पुरबाय करून शिकयली बरी वाट बोगसून आमच्यो चुकी सजमून आमच्यो दुखी सोडलो नाय आमचो दुवेंत आमी आसतना इतलीच माय जागरोणा येली दिसांनी रात तुज्या गोडाक फावो मान केलाय तितले मोगान विसरोंक जावचें ना सदांच फुडो करून आमकां वाडयली एकवटान ल्हानविकायेन सदांच वावरोन तुवें जोडलोय रेशपेत मान तुकाच लागोन आयज आमी सूख भोगता गल्फाच्या गांवांत सांगोंक ना नवे तिका नासती सोदांचो सोदोस्ती काबोड आपल्या भुरग्या सोवे जायते पावटी मोनान सांगच्या आदी तोंडान सोगले तिका ठावे तिची तिना आपले पळोवन सूख भुरग्याचे सुफळ जिवीत तिचें आयज तुवें दिल्ल्या उजवाडान सांबाळ कोत्ता भुरग्यांचो नाती नात्रां सोगली तुजी मोग तांकां चोड शामायचो आमच्या जिवितान तूं मार सोपूत बोऱ्यापणाचो दर्येक एक घडयेक आमी उगडास काटाव तुजो ओय सोबे माझा सोरोन मुखार तुजे उपकार आठयता तुवें शिकयले मामी तेच आयज आमी आमच्या भुरग्यांक शिकयता आमचो नेटयलो फुडार वस्तुरी काळजीदार मान तुका बागयता दुसरे मूळ